तुम्ही कोणत्या गोष्टीची अपेक्षा करत असाल आणि ती अजून पूर्ण नाही झाली तर हा मंत्र एकशे आठ वेळा नक्की ऐका हे ऐकल्याने तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही तुमच्या टोक्यातील सर्व निगेटिव्ह विचार दूर होतील तुमचे भाग्य कायमचे बदलून जाईल यासाठी तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा पूर्ण ऐकावा लागेल तुम्हाला एवढा टाईम नसेल तर हा मंत्र चालू करून मोबाईल साईडला ठेवून द्या जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच स्वामींचे विचार मी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन तर आता मंत्र चालू करूया पूर्ण ऐकल्यानेच तुमचं भाग्य पूर्ण बदलून जाईल ओम श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नम ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः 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 ॐ ॐ <Sanamalı> श्री, श्री, श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्रीगुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 श्री स्वामी समर्थाय नमः

ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ

ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः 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 ॐ

श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः

ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा